जय जोहार संगी हो। का तुमन ला पता हे, चंद्रदेव ला अपन 27 पत्नी में मात्र एक झन ला मया करे के का सजा मिलिस? अउ सोमनाथ मंदिर के असली कथा का हरे? आओ जानथन। जुन्ना कथा अनुसार प्रजापति दक्ष के 27 बेटी रथे, जेमन ला 27 नक्षत्र माने जाथे। दक्ष हा अपन सब्बो बेटी मन के बिहाव चंद्रदेव संग करवा देथे। बिहाव के बेरा म चंद्रदेव हा वचन दे रथे कि ओहा सबला बरोबर मया अउ सम्मान दिही। फेर बिहाव के बाद चंद्रदेव हा मात्र रोहिणी ला जादा मया करथे अउ बाकी 26 पत्नी मन ला भुला जाथे। दुखी होके बाकी पत्नी मन हा अपन ददा दक्ष ले शिकायत करथे। दक्ष के समझाए के बाद घलो चंद्रदेव नइ माने, त गुस्सा म आके दक्ष हा चंद्रदेव ला सराप दे देथे कि जा, आज से तोर तेज हा खतम हो जाही। सराप के कारण चंद्रदेव के शरीर गले बर धर लेथे अउ ओकर अंजोरी खतम हो जाथे। तब ब्रह्मा जी के कहे म चंद्रदेव हा गुजरात के प्रभास क्षेत्र, आज के सोमनाथ म शिवलिंग बना के घोर तपस्या करथे। ओकर तपस्या ले प्रसन्न होके भोलेनाथ हा प्रकट होथे अउ चंद्रदेव ला वरदान देथे कि तोर तेज हा 15 दिन घटही, कृष्ण पक्ष, अउ 15 दिन बाढ़ही, शुक्ल पक्ष। चंद्रदेव के रक्षा करे बर शिव जी हा ओला अपन जटा म धारण तको कर लेथे। संगी हो, इही आय सोमनाथ शिवलिंग के असली कथा। वीडियो बने लागिस त कमेंट म हर हर महादेव लिख दव। धन्यवाद।